कंहिं हुसन जी अदा था फलोरियूं या कंहिं चुमी जी वफ़ा खे था ओरियूं। उहे चंद लम्हा लॻनि था हयाती रुगो हूं आहे सॼो वक़्तु काती। सॼी सोच अक्सर थी बंजर वञे थी गज़ब जी उदासी थी खंजर वञे थी। उते ज़िंदगी जी थमाना खे ॻोल्हियूं जिते लफ़्ज़ ममनू बणिजी वञनि था। फुलारिल गुलाबी जवानियुनि जा जलवा रुगो सर्द लाशा बणिजी खजनि था। सभई वर्क फाटल दिलनि जा रिसाला वजूदनि जे कॿटनि में छिरकिली रहनि था। उञी हर मौसम सुलेबनि जे साम्हूं इशारनि ते पहिरा जमिली रहनि था। उते कंहिं ख़ुशी जी था रचना खे ॻोल्हियूं जिते रूप राहनि में भटकी ॿरनि था। सॼी ज़र्द नगरी सदाऊं उणे थी जिते का बि मौसम न पंहिंजी लॻे थी। हितारनि जी रिमझिम न पंहिंजी लॻे थी रुगो खून ॻाढ़ो अखियुनि में रुले थो जिते हर सदाकत चटियूं ई भरे थी। अखियूं वहशतनि जे किलनि खे लताड़ियुनि सवें चूड़ियूं थियूं केॾारा सुणाइनि। हाय सर्द वेढ़नि में जाॻियल ग़रीबियूं जिनी जा बि सेबा उडेड़िया वञनि था। हवस जी गिलाज़त जे कारे हथनि में नवां जिस्म भोरा उखेड़िया वञनि था। बिटाई जे वेढ़नि में वायूं रुअनि थियूं फ़रेबनि जे ऋण में हयातियूं मरनि थियूं। न जंहिंजे कफ़न खे को गुल ई मिले थो न जंहिं लाइ ख़ुशबू को सुॾको भरे थी। रुगो राति कारी दिलनि में ठरे थी उते ज़िंदगी जी था बरखा खे ॻोल्हियूं उते ज़िंदगी जी था माना खे ॻोल्हियूं।